नमस्ते, प्रणाम, हरण महादेव। फिर से स्वागत बा रउआ सबके हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बने रउआ सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेम। जी हाँ, रउआ सबके बता दें कि भोजपुरी के बहुत बड़ कलाकार फीमेल सिंगर शिल्पी राज जी के बारे में आज बात करे वाला बानी। जी हाँ, बुलेटवा वाला जीजा जी होली गीत वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल से रिलीज कर दिया गई बा। जी हाँ, बुलेटवा वाला जीजा जी में विजय चौहान जी के लिखल गाना और आर्या शर्मा जी के बनावल म्यूजिक बहुत ही ज़बरदस्त बा। वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल से गाना के रिलीज कर गई बा और ये गाना के विजय चौहान जी लिखले बानी। रउआ सबके मालूम बा कि विजय चौहान जी के लिखल गाना पूरा काफ़ी भोजपुरी में तांडव मचावेला। तो ऐसा ही वर्ल्ड वाइड रिकॉर्ड से राजा जी खून कैद के अपार सफलता के बाद होली के बहुत बड़ गाना बुलेटवा वाला जीजा जी शिल्पी राज जी के आ गई बा। जी हाँ, आज ही शिल्पी राज जी के गाना बुलेटवा वाला जीजा जी काफ़ी लोग पसंद कर रहा बा, काफ़ी व्यूज मिल रहा बा, पूरा काफ़ी तांडव मचा रहा बा। तो बुलेटवा वाला जीजा जी के काफ़ी ढेर सारा प्यार आशीर्वाद दीजिए। नहीं के सुन ले ओकरा के सुनाई, आ जे नहीं के देख ले वीडियो ओकरा पास शेयर करी और दिखाई। काहे कि काफ़ी लोग पसंद कर रहा बा बुलेटवा वाला जीजा जी और काफ़ी तांडव मचा रहा बा। ऐसे भी शिल्पी राज जी के गाना जब भोजपुरी इंडस्ट्रीज में आवेला तो काफ़ी तांडव मचावेला। तो वह सब वीडियो के ढेर सारा शेयर करिए और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी बुलेटवा वाला जीजा जी शिल्पी राज जी के गाना पूरा पॉपुलर करवाई। जैसे भी राजा जी खून कैद कि पूरा काफ़ी ढेर सारा प्यार आशीर्वाद देने, वैसे ही फिर एगो गाना आयल बा बुलेटवा वाला जीजा जी वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल से रिलीज कर गई बा। और ये गाना के फिर से रुआ सब सुन ले कि विजय चौहान जी लिखले बानी और आर्या शर्मा जी म्यूजिक के दिले बानी और वीडियो के डायरेक्टर बानी गोल्डी जायसवाल जी और ये गाना के गौले बानी शिल्पी राज जी। जी हाँ, शिल्पी राज जी के गाना काफ़ी तांडव मचावल। रुआ सब सुनी, ढेर सारा प्यार से आशीर्वाद दी। प्रणाम, नमस्कार।